का हो क्रिकेट के राजा लोग, स्वागत बा सभे के हमारे इस चैनल पर। आज वीडियो में बात होके वाला बा भारत बनाम आयरलैंड के आज के T20 मुकाबला के बारे में। तो संभावित स्क्वाड, पिच रिपोर्ट और मैच प्रिडिक्शन आखिर में बताए। आज के मुकाबला के असली बॉस कौन होके वाला बा। तो वीडियो के लाइक कर दी, चैनल के सब्सक्राइब कर ली। आज चली शुरू करत बानी दोस्त लोग। आज भारत आयरलैंड आमने सामने बा। तो एक तरफ टीम इंडिया जौन हर विभाग में मजबूत नजर आवेला, तो दोसर तरफ आयरलैंड जौन पूरा दम लगा के उलटफेर करे की कोशिश करी। बाकी भारतीय फैन लोग कर रहल बा कोशिश कर लिए, लेकिन जीती तब भाई भारतीय के। तो भारत के स्क्वाड कुछ इस प्रकार बा। अभिषेक शर्मा, संजू सैमसन ओपनर बैट्समैन एंड श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, ईशान किशन मिडिल ऑर्डर, प्रसिद्ध कृष्णा, वासिम सुंदर, शिवम दुबे, अक्षरदीप सिंह, तिलक वर्मा, रवि बिश्नोई, हर्षित राणा, प्रिंस यादव और वैभव सूर्यवंशी जो नया प्लेयर के धमाकेदार एंट्री मिलल बा। ई टीम देख के आयरलैंड के गेंदबाज लोग शायद सोचत होइए आज जल्दी छुट्टी मिली कि ओवर पूरा फेंके के पड़ी। अब आयरलैंड की बात करी, ई टीम छोट जरूर बा, लेकिन मौका मिले तो ही बड़ा बड़ा टीम के परेशान कर चुकल बा। अगर भारत लापरवाही कैलस तो मैच के रोमांस हो सकेला। बाकी अगर भारत अपनी असली खेल खेलस फिर आयरलैंड खातिर आसान नहीं। अगर अभिषेक शर्मा फॉर्म में आ गए तो गेंद स्टेडियम के बाहर घूमे निकल जाए। अगर शिवम दुबे आखिर ओवर तक खेल गए तो गेंदबाज लोग कप्तान से कहे सर नया गेंद मंगवा दी, पुराना वाला हर बॉल उड़ रहल बा। आज पिच बल्लेबाज खातिर बढ़िया मानने जा रहल बा। शुरुआत में तेज गेंदबाज के थोड़ा मदद मिल सकेला, बाकी बाद में बल्लेबाजी खुल के शॉट खेल सकेला। मतलब आज चौका छक्का देखे के पूरा संभावना बा। अब सबसे बड़ा सवाल आज के मैच भारत जीती। अगर भारत पहले बल्लेबाजी करी तो 200 या 250 रन स्कोर बना सकेला। अगर आयरलैंड पहले बल्लेबाजी करेला तो भारत के गेंदबाज जल्दी विकेट निकाल के दबाव बना सकेला। हमार प्रिडिक्शन बा कि भारत ये मुकाबला में मजबूत दावेदारी नजर आ रहल बा। बाकी क्रिकेट अनिश्चितताओं के खेल रहा है, आखिर गेंद तक कुछ न कहल जा सकेला। भारत के फैन लोग सभी सोशल मीडिया पर लिख रहल बा आज जीत तब पक्का बा। आयरलैंड के फैन लोग कह रहल बा भगवान जी बस मैच में रोमांस बना दी। तो दोस्त लोग रउआ सब के हिसाब से मैच के जीती, भारत या आयरलैंड? अपन राय कमेंट में जरूर बताएं। अब वीडियो पसंद आयल होके तो दोस्त लोग शेयर करिए, चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करिए। फिर मिलतानी नए क्रिकेट अपडेट के साथ। जय हिंद, वंदे मातरम दोस्तों। मिलतानी एक फिर नए वीडियो अपडेट के साथ।